पाणे जी बुझ गईलन तब तिवारी के सगरो चाल। अच्छा। मुखिया के गोड़ धैलन पाणे मरलन दाव तत्काल। अच्छा। और पाणे जी उजा अपन दाव लगौले। अच्छा। ए मुखिया जी हम तो अनपढ़। ए मुखिया जी हम अनपढ़ पंचांग के मरम का जानी जी। आ कीमती बाड़न तिवारी जी रउआ बात के हमरा मानी। हाँ कीमती बढ़ला बड़ा जान बचौला बड़ा। अब गांव के जिन मुखिया रहले उ कीमती के माने बुझ गलन कि मालदार बा माने कुछ बात बा। तो उ तो जोहत रहले कि ऐसन कुछ भेटाओ। तो पाणे जी कहने कि कौनो विधि तिवारी से हम कसहू न पाई बाटे। कहे कि एगो बरवा तिवारी जी के 1000 के बाटे। एगो बरवा तिवारी जी के 1000 के बाटे। मालदार बा। तब मुखिया जी रहले कहले कि 1000 की एगो बा। अरे तब तो असंख्यन बाई अनगिनत बा मालामाल हो जाए तो। हाँ तो कहले कि अच्छा मुखिया जी सोचले कि बात मानू अब हमरे तहरा बीच में रहे के उसे बताइए मत। मुखिया सोचलन ई मौकाना हमरा हाथ से जाई। अच्छा। अब पाणे जी रउआ घरे जाई अब केहू नहीं भगाई। हाँ अब ना केहू। हाँ बाकी बार के भेद खुले ना पावे ना। बार के भेद खुले ना पावे। ई रउआ स्वीकार ले हो। आ होत बिहान तिवारी के हम कुल ही बार उखाड़ ले हो। बार के भेद खुले ना पावे। बार के भेद खुले ना पावे ई रउआ स्वीकार ले हो। आ होत बिहान तिवारी के हम कुल ही बार उखाड़ ले हो। क्रिया धरा के मुखियाइन से सगरे बात बतौलन। अच्छा मुखिया जी क्रिया धरा के मुखियाइन से सगरो बात बतौलन। आ केहू से भेद बतैह जौन मेहरारू के समझौलन। अच्छा मेहरारू के कोनो बात बता दिहल जा आ कह दिया केहू से मत बताइए तो पूरा गांव जान जाई ना महाराज। ई सब काहे मेहरारू लोग बदनाम कर। ना बदनाम नहीं करो। यहाँ आँखी देखे के मिलल बा। खेता की ओर मुखियाइन गईली। अच्छा खेता की ओर मुखियाइन गईली मेहरारून के झुंड में। अच्छा तिवारी जी के बरवा के बतिया झुमत रहे उनका मुंड में। खेता की ओर मुखियाइन गईली मेहरारून के झुंड में। तिवारी जी के बरवा के बतिया उदबेगले रहे उनका मुंड में। खेपते खेपत बता दिहली। अच्छा बात मुखियाइन पहुंचल ना। आ पूरा गांव में जनना भी ना केहू मेहरारू बचल ना। 5G स्पीड से डाटा जौन बाकी एको मेहरारू ना बचल सबके पता लाग गई। तो मिनटों में मैं नाश हो जाला। अच्छा मिनटों में मैं नाश हो जाला। अब वही तो पूरा रात रहे। अब भोर ही भइल तिवारी के दुआरा पूरा गांव तैनात रहे उखाड़े खातिर। हाँ कि आज तिवारी के बार उखाड़ लिया जाई। सब मेहरारू अपना मर्द के भेजली उखाड़े के बार। आ मुखिया के पीछे चुपके सभे लगावल कतार। अच्छा मुखिया आगे। हाँ बाहर अइलन तिवारी जी तले मुखिया जी धक के दबोच लेले। अच्छा अब टूटी पड़ल पूरा गांव समूचा बार तिवारी के नोच लेले। हृदय आनंद विशाल कहेले गलत काम नहीं करे के अपनो दिमाग लगावल जाला दूसरा के पैर में ना पड़े के। तो ये कविता कैसन लागल रउआ सबन आशीर्वाद दे के बताए। पाणे जी और तिवारी जी खास करके रउआ सबन के गोड़ लगतानी। ऐसे कि रउआ सबन के तुकबंदी हमेशा सक्रिय रहल बा। आई सक्रियता बनल रहे। आई हमनी के जोक्स बनल रहो हमनी